सुन ना भाई, आई फ्लू होए ले का फायदा हे रे? तोर सतौरी चलबे। रोज नहाए के बाद पज्जी ल फेंक देथस, जाबे धोखा। जात हूँ। अबे जोजवा सुन, सबले पहिली तो हमन ला स्कूल जाए नी लागे। अउ जानबूझ के नी जाबो, त बाबू घलो का उखाड़ ले। अरे तोर बाबू। मैं तो चड्डी धोए बर गे रहेंव भाई। अबे कोनो तो बताओ रे, मोर आँखी ल काय होगे रे? पियो खाओ नहीं तभो ले आँखी ह लाल लाल दिखथे। ढोल ढोल ले ओ पार चिपरा आथे रे। कोन जनी सावन में काकर आँखी फूट गे रे? भाई गे रे भाई, तोला आई फ्लू होए गे तइसने लागथे। आई फ्लू होगे मोला? मोला पहिली ले जनावत रिहिस रे भाई, मोला आई लुलू होही कहिके रे। ओ टूरी के सेती हरे रे भाई, तोला पता हे भाई, ओ मोर कर आँखी ले आँखी मिलात रिहिस रे। मैं हा केहेंव तोर आँखी लाल लाल दिखत हे वो, ते भाग जा मोर कर ले थुर रे। नहीं मानिस भाई मोर बात ला। अब ए दे, हे माय गॉड, मोर आँखी फूट गे भगवान, मैं काय करों रे? ए भाई, ते संसो मत कर रे, अगर तोर आँखी ल कुछु हो जाही त हमन तोला घुघुआ आँखी धराबो भाई, घुघुआ आँखी। हाँ भाई। तोर आँखी के डबरा म बोजा के हमर मुलू भाई ला आई फ्लू हो गे। अउ का नहीं नहीं करत हस, चश्मा नहीं पहिन सकत रहे। अइसे दारी तो गोबर बिने बर जात तभो ले आँखी में चश्मा, मुंह में लिपस्टिक लगा के जात रहे। जानना चाहत हस ओकर का हालत हो गे हे तेला? वाह, सुनना पड़ही तोला त जी। बुधारू काका, सुना तो गा एला। काय बताबे मैडम, बिचारा ल कुछुच नहीं दिखत वो। खपरा ला मोबाइल हरे कहिके दिन रात कोचकत रथे। ओकर दाई ह रोज के आलू भाटा रांधथे, तेला कुकरी हरे कहिके चाट चाट के खाथे। अउ एक दिन तो तोला हरे कहिके भैंसी ल चुमा चाटत रहिस हे। नहीं, बचाइए। अउ ते अउ तोर खोपा हरे कहिके ओकर पूछी ला उठा के बेसरम फूल ला घलो खोद दिस। चिपरा मोला काबर आथे ओ, आँखी घेरी बेरी खजवाए ना। चिपरा मोला काबर आथे ओ, आँखी घेरी बेरी खजवाए ना। तोरे सेती गोरी आई फ्लू हो गे ना, तोरे सेती टूरी आई फ्लू हो गे ना। चिपरा मोला काबर आथे ओ, आँखी घेरी बेरी खजवाए ना। ओ आघू आघू मोरे रानी, तैं हा झपाए वो, नखरा देखा के टोनही, मोला तैं पटाए वो। नजरे नजर मा तैं हा जादू चलाए वो, देखत रेहूं तोला बिना आँखी झपकाए वो। बिहनिया उठेंव ता देखेंव मैं हा ना, लाल लाल आँखी मोर खा डरेंव कांदा ला। चिपरा मोला काबर आथे ओ, आँखी घेरी बेरी खजवाए ना। चिपरा मोला काबर आथे ओ, आँखी घेरी बेरी खजवाए ना। खत्म। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कइसे हो आप मन हा? आशा करथों कुशल मंगल हो भाई। अउ आप मन के लोग लइका होही, वहू तहू बने खेलत खात होही। अउ अब्बड़ दिन बाद फिर से मुंह दिखाई करे के मौका मिले हे संगवारी हो। कमेंट करके बताओ मैं कैसे दिखत हूँ। अरे बहुत मनुष्य लग रहे हो, मत करो, रहने दो। अउ उम्मीद करत हूँ आज की वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही। अलवा जलवा बनाए रहूँ संगवारी हो, काबर कि बहुत सारे संगवारी मन ह कमेंट करके कहत रहिस कि भाई ये टॉपिक में वीडियो बनाए ऐसे करके। थोड़ा बहुत प्रयास करूँ संगवारी हो फनी बनाए के, बाकी आप मन हा अन्यथा मत लू। ठीक है। अच्छा लगिस तो लाइक करो, खराब लगिस तो डिसलाइक करो। और एक सजेशन जरूर देव संगवारी हो कि आने वाला समय में हम कौन सी वीडियो अच्छा ला सकन, कोई टॉपिक आप मन सजेशन कर सकते हो मोला। और सबले बड़ी बात संगवारी हो, आप मन बिल्कुल अपन सेहत के ध्यान रखो, अपन आँखी के ध्यान रखो, काबर कि तुहर आँखी ल कुछ हो जाही त हमर वीडियो मन ला कौन देखी? हाँ बेटा। बाकी आप मन जतना भी मोला मया दुलार देथो संगवारी, जो मोला शुरू से सपोर्ट करत हो, आप मन ओकर लिए दिल से मैं धन्यवाद देना चाहत हूँ संगवारी हो आप मन ला। और बिल्कुल ऐसने मैं बनाए रहो संगवारी हो, जैसे मैं बनाए रहत हूँ। बाकी मिलथन एक धमाकेदार वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँसो मुखारी घस के। ते करेस रे मुखारी। हाव ना वो करहूँ।